जय जोहार संगवारी हो, रितु के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? मैं आशा करत हूँ आप मन हा स्वस्थ हो, मस्त हो अउ अपन लाइफ में फुल एंजॉय करत हो। तो संगवारी हो, अभी मोर यहाँ मोर मामा अउ मामी आ हवे, मोर छोटे मामा मामी हरे। तो ओ मन ह अभी आए संगवारी हो, अउ आज के दिन मोर मामी के लिए बहुत ही ज़्यादा खास हरे, काबर कि आज मामी के हैप्पी वाला बर्थडे हरे। तो हमन ह आज के ओकर ये दिन ला बहुत ही खास अउ स्पेशल बनाना चाहत हन संगवारी हो। तो हमन ह अभी शाम को घूमे बर जाथन, तो हमन ह कहाँ जाथन वो सब ह आगे आप मन ले वीडियो में पता चल जाही। तो चलो वीडियो में आप मन ह लास्ट तक बने रहू, और मोर वीडियो ह अगर आप मन ला अच्छा लगही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और बेल आइकन बटन ला ऑन कर दू संगवारी हो, ताकि मैं जो वीडियो डालूँ ओकर नोटिफिकेशन आप मन के मोबाइल में आ जात रही। चलो फिर शाम के बेरा हो गए, और फिर हमन ह अभी निकलथन। अउ हमन ह जहाँ आना रहिस हे, वहाँ आ गे हन संगवारी हो। अउ यहाँ पर एदे हमन ह पार्किंग करे हन, ये देखो। अउ ए हरे मोर मामी, अउ मामा फुल मोबाइल में बिजी हे। तो चलो चलथन फिर आगे आगे, चलो। संगवारी हो, हमन ह आज पहुँच गे हन बड़े तरिया। एकदम से अचानक से डिसाइड करे हन संगवारी हो कि बड़े तरिया जाबो करके। तो हमन ह फाइनली पहुँच गे हन बड़े तरिया में। अउ ए ह हवय कुम्हारी में संगवारी हो। अउ ये वाला जो रोड हे, मेन रोड, ओ ह दुर्ग भिलाई जाए बर हरे, है ना। अउ यहाँ पर हवय हमर बड़े तरिया के एंट्री गेट। ये देखो, एंट्री गेट हरे संगवारी हो ये ह। अउ यहाँ पर हमन ह टिकट कटवा के यहाँ पर टिकट ला जमा करत हन, है ना। यहाँ पर पहले टिकट ला जमा करथे, ओकर बाद अंदर जाल देथे। अउ ये मन ला देखो संगवारी हो, ये मन ह आते साथ सीधा फोटो खिंचाए में और वीडियो बनाए में लग गे हवय। चलो संगवारी हो, अब हमन ह चलथन अंदर। ए दे भैया, भाभी, मामी, मामा मन सब आगे आगे जात हे, अउ हमन ह जात हन पीछे पीछे। अउ अंदर जाए के हमन ला बहुत ही ज़्यादा एक्साइटमेंट हे संगवारी हो, काबर के फर्स्ट टाइम आ हन त थोड़ा से एक्साइटमेंट हे कि अंदर अउ का का चीज़ देखे ला मिलही करके, है ना। तो चलो व्लॉग में कंटिन्यू आप मन ह बने रहो, वीडियो के माध्यम से मैं ह आप मन ला यहाँ के माहौल ला पूरा दिखाहूँ। अउ एती बर संगवारी हो, छोटे छोटे झूला हे बच्चा मन के लिए, ये देखो मिकी माउस वगैरह। अउ बड़े तरिया के जस्ट सामने में फाउंटेन बने हुए हैं संगवारी हो, बहुत खूबसूरत से फाउंटेन हे, है ना। एंट्री करे के जस्ट थोड़ा से ही सामने में फाउंटेन हे, यहाँ पर वाटर सोर्स होथे। बहुत ही खूबसूरत माहौल हे संगवारी हो, एकदम से आनंद आगे देख के, है ना, बहुत ही शानदार माहौल हे। अउ हमन ह अच्छा शाम के टाइम में आ हन संगवारी हो, तो लाइट वगैरह भी हमन ला देखे ल मिलत हे। अउ यहाँ पर ट्रेन हे। अउ आज बड़े तरिया के माहौल ह कुछ ऐसे हे संगवारी हो, है ना, बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे यहाँ आके। अउ अन्नू दी अउ भाभी ह एती बर ट्रेन के साइड जात हे संगवारी हो। अउ आप मन ह देख सकत हो, पानी के फुहारा भी चलत हे। ये देखो कितना ज्यादा अच्छा लगत हे। अउ आज के माहौल ह बहुत ही ज्यादा अच्छा लगत हे संगवारी हो। अउ यहाँ पर हे संगवारी हो कुम्हारी स्टेशन, जो कि यहाँ पर हे ट्रेन। अउ हमन ह यहाँ पर जाने वाला हन। ए दे सब झन ह लाइन लगे हन यहाँ पर। चलो, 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 चलो। कौन से स्टेशन में हस? कुम्हारी स्टेशन। रेलवे स्टेशन, कुम्हारी के रेलवे स्टेशन में है। भैया, कौन से स्टेशन में हो? तो हम लोग ले चुके हैं अभी कुम्हारी स्टेशन के में ट्रेन टिकट। टॉय ट्रेन का मजा लेंगे अब। तो चलो संगवारी हो। भाभी, कौन से स्टेशन में हस? कुम्हारी स्टेशन के टिकट कट गए हे। मैं बैठ गई हूँ संगवारी हो। पूरा अंधेरा अंधेरा दिखत हे। अब एती नीचे साइड पानी ही पानी है। अउ एती बर संगवारी हो, हमन ला बहुत ही प्यारा फाउंटेन देखे ला मिलत हे। ये देखो, पानी के फुहारा भी चालू हो गया हवय। अउ हमन ह यहाँ पर बैठे हवन अभी ट्रेन में, है ना, कुम्हारी के स्टेशन में हमन ह बैठे हवन, ट्रेन में बैठ चुके हैं मतलब, है ना। अब ट्रेन के चले के बस इंतजार करत हन कि कब ट्रेन शुरू होही करके। कैसे लागत रे? ए चैतन्य, चैतन्य, कैसे लागत बता तो। ए राम, राम, कैसे लागत हे? अच्छा लागत हे? ए मतलब बहुत ही ज्यादा अच्छा लागत हे बच्चा मन ला। अउ ये देखो, ग्रीन कलर में यहाँ से कलरफुल पूरा डिजाइनिंग लाइट जलत हे। ए, चिल्ला ना बाबू, चिल्ला ना, इधर है, ये चीज़ कूद ना ले। बहुत ज्यादा खुश हो गए बाबू। फाइनली पहुंच गए हन कुशालपुर, रायपुर। बोरिया कला, अउ ये वाला सफर है हमन, ए लाइट, और लाइट, अउ ये वाला सफर हमन ला बहुत ही अच्छा लगिस हे, मजा आ गे। ये वाला हमर ट्रेन के सफर बहुत ही अच्छा लगिस हे संगवारी हो। अउ फिर से हमन ह कुम्हारी स्टेशन के पास पहुंच गए, बहुत ही मजा आ गे। सिर्फ दो राउंड लगाइस हे, लेकिन मजा आ गे फिर भी। अब एती हमन ह आगे आगे जात हन संगवारी हो, काबर कि म्यूजिकल फाउंटेन शुरू हो गए हवय, है ना। यहाँ तक पूरा आवाज आत हे, तो हमन ह एकदम से जल्दी जल्दी जात हन। अउ वहाँ जाके हमन ह आप मन ला दिखाबो संगवारी हो कि म्यूजिकल फाउंटेन कैसे टाइप के होथे ओला, है ना। दो टाइमिंग में म्यूजिकल फाउंटेन होथे बोलथे, एक तो 7 बजे अउ एक तो 9 बजे। अउ यहाँ पर बहुत ही सुंदर सुंदर फूल खिले हुए हे संगवारी हो, हरा भरा घास के साथ मस्त पेड़ पौधा। यहाँ पर चलत रहिस हे संगवारी हो म्यूजिकल फाउंटेन, जो कि अभी बंद हो गए हवय। अउ हमन ह यहाँ पर बैठे रहे हवन, अउ अभी भी सब बहुत झन पब्लिक सब बैठे हुए हे, है ना, एदे ए साइड। अउ बहुत ही अच्छा लगिस हे, अउ अभी लाइट ह चालू हो गए, काबर कि उतना टाइम बंद रहिस हे। यहाँ पर नौका विहार हे संगवारी हो, समय दोपहर 1 बजे से शाम 6 बजे तक। अउ यहाँ पर शेर ह पानी के बहुत ही सुंदर फुहारा फेंकत हे संगवारी हो। अउ यहाँ पर हवय झूला, जैसे महादेव घाट में लक्ष्मण झूला हे, सेम वैसे यहाँ पर भी झूला हे। अउ कई जगमग जगमग लाइट लोकेशन देखे ला मिलत हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। मस्त लाइट वाइट के साथ में पानी के फुहारा बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। नौका विहार, बाबू चल, बाबू चल, चल। अउ यहाँ से हमन ह एती बर आ रहे हन, है ना। अउ यहाँ पर आप मन ह देख सकते संगवारी हो, भैया भाभी ह वीडियो बनाए के फुल तैयारी में हे, सोच में पड़ गए थोड़ा से। अब ये दे मामी मामा मन यहीं पर खड़े हे सब। अउ यहाँ पर से आप मन ह व्यू ला देख सकते संगवारी हो, बहुत ही खूबसूरत दिखत हे, बहुत ही शानदार माहौल हे। तो चलो एती बर ऊपर जाके देखथन संगवारी हो, कैसे हे ओला, है ना। यहाँ पर सबके बैठे बैठे बर ये देखो बना हवय। चलो अउ ऊपर जाके देखथन। अउ यहाँ पर देखो बहुत झन बैठे भी हवय। अउ यहाँ पर से संगवारी हो कुम्हारी के जबरदस्त व्यू देखे ला मिलथे। ये देखो कितना खूबसूरत लगत हवय व्यू ह। अउ यहाँ पर हमन ह सब खड़ा होके करत हवन मस्ती, बहुत ही ज्यादा एंजॉय के साथ में यहाँ पर खड़े हन संगवारी हो। अउ बड़े तरिया के व्यू ला आपन ह यहाँ से देख सकत हो, पूरा दिखथे, है ना, लाइट वाइट के साथ में बहुत ही खूबसूरत व्यू है। और यहाँ पर भी सब पब्लिक है संगवारी हो, देखो आप मन हा पूरा फिसल पट्टी के फुल मजा लेवत हवय यहाँ पर। देखो, अरे, ये मन भी यहाँ पर खड़े हुए हैं। ये मन हा फुल एंजॉय में है संगवारी हो। देखो, झूला झूले बर। बस, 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 चल झूला, चल ऊपर नीचे करो। कैसे लगत राम, कैसे लगत हे? कैसे लगत रे? एकदम खुश हो गए झूला थन की। ए दे मन हा झूला झूलबो करके बच्चा मन हा बहुत ज्यादा जिद करत हे। ये देखो। ये हरे चैतन्य जो कि बहुत ज्यादा जिद करत हे झूला झूलना है करके। ये देखो, ये दे कलर बतात हे। येलो में, और दूसरा कलर में बैठावे तो येलो में मिक्स हो गई है। सफेद में बैठा था। अब ये देख, राम भी हरे, वो बैठे। हाँ, चल जी, चल जी। बाय चैतन्य, बाय। बाय। टाटा कर, टाटा कर। बाय करना। अब ये दे व्हाइट कलर में एहा बैठत हे राम हा। बाय। बाय राम। बाय राम। बाय। बाय राम कृष्ण। चैतन्य। बाय। ताली बजा दो भैया। ताली बजा दो भैया। यहाँ पर चौपाटी हे संगवारी हो, खाए पिए के स्टॉल लगे हुए हवय। ये देखो आइसक्रीम वाला है ना, एक से एक यहाँ पर खाए पिए के आइटम है, साउथ रसोई, और ओती आगे भी हवय। यहाँ पर चाइना हाउस, जो भी खाना है वो सब चीज यहाँ पर मिल जाही संगवारी हो। ये देखो यहाँ पर हैप्पी हैप्पी टी, और यहाँ के जो डेकोरेशन जो करे हे, बहुत ही खूबसूरत डेकोरेशन करे हे। और हमन ह यहाँ पर सोचत हन संगवारी हो कि का खान करके। ये देखो, चटोरी चाट गुपचुप के साथ में मस्त चटपटा, जेला जो खाना है वो सब यहाँ पर मिल जाही। अब ये वाला शॉप है तो बंद है संगवारी हो, है ना। एती वो आगे बहुत सारा शॉप है। का ले हो? कौन? कौन से कोनी दिखा बाबू? अरे वाह, कौन खा रहे बेटे? कौन खा रहे ना रे? बता, बता, कौन खा रहे हैं बाबू? खाने में बिजी अभी। चलो। भाई अभी कुछ कुछ खाए पिए के लेत हे संगवारी हो। हमन हा इतना खबड़ी खबड़ हन ना कि मैं का बताऊं। का लेथस भैया? पापड़ी चाट का टेस्ट कर रहे हैं। पापड़ी चाट का टेस्ट कर रहे हैं। का खाबे राम? राम का खाबे? चाउमीन। चाउमीन। यहाँ पर ये दे टेस्टी टेस्टी चाउमीन बनात हे संगवारी हो, है ना। और ये दे यहाँ पर बनात हवे मंचूरियन। हमन हा ऑर्डर वगैरह दे दे हन तो जल्दी जल्दी बनात हे। ये दे वो हमन हा सब यहाँ पर वेटिंग में हन, है ना। मैं आइसक्रीम खाता हूँ। सर्दी खांसी धरे और मैं आइसक्रीम फिर से। हाँ, वीडियो शूट चलत मामा के बहुत सही। मामी के वीडियो बनात बहुत। अब एती भी बात करत। का खात हो बाबू? नहीं। मोमोज? ये मोमोज? हाँ तो फिर नोहय रे मोमोज। अउ एती बर संगवारी हो, हमर मन के तीनों झन के चलत हे पार्टी। मैं खात हंव मोमोज, अउ एमन दोनों झन खात हवय यमी यमी चाउमीन, बहुत ही लाजवाब टेस्ट के साथ में, बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। उस तरफ मामी मन भी खात बैठे हे, वहाँ मन भी यहाँ पर बातचीत करत खात बैठे, नहीं खान, नहीं खान कहत कहत खबड़ी खबड़ा मन असन शुरू हो गए हन, है ना? जीतू। एकदम टेस्टी आइसक्रीम, मलाई कुल्फी। Happy birthday to you. Happy birthday, dear. जन्मदिन के गाना गाना। बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, है मेरी आरज़ू। Happy birthday to you, mummy. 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 चलो। एक बार होके डबल नहीं। अचानक से लास्ट एक्सप्रेशन। इसको देखो। आई लइका मन ला खवानी आ दिखा मामा। जय श्री राम भैया। ओए छोटा भाई, जय श्री राम बोलो। जय श्री राम। ये हमारे में के, ये हो गया ना, खाने में टचिंग, टचिंग हो गया। ये भाई को खिला दो। एला तुमन टचिंग, टचिंग भाई को खिला दो। नो, नो, वहाँ से मिलेगा आपको, वहाँ से। ये देख। अचानक तो अपन का दी मामा जी, कई मामी गिफ्ट करे। हाँ, वो दे, देवा दीदी, देवा दीदी। हमन ह बड़े तरिया में बहुत ही ज्यादा एंजॉय करे हन संगवारी हो, फुल एंजॉयमेंट वाला जगह हरे, बहुत ही शानदार अउ मस्त जगह है। जो भी बड़े तरिया नहीं आ हो, वो सब ह आ जाना, बहुत ही अच्छा जगह हरे, मस्त मजा ऐसे। अउ मामी के ये स्पेशल दिन ला हमन ह कुछ ऐसे टाइप से मना हन संगवारी हो, है ना। अउ मोर आज के व्लॉग बस यहीं तक रहिस हे संगवारी हो, मैं फिर मिलहूँ आप मन से एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय।